नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। पार्टी एकतायात अन्तिम रूप बीगु गृहकार्य जानाच्वंगु एमाले व माओवादी केन्द्र दथुइ शनिबाः नं सहलह। एमाले व माओवादी केन्द्र दथुइया एकताया लागि छवाः दुने नीति व नेतृत्वया विषयलय् सहमति जुइगु नेकपा एमाले वरिष्ठ नेता झलनाथ खनालया दाबी। निर्वाचनया लिच्वः लिपा नं सरकारं लँ चाय्‌का मब्यूगुलिं राजनीतिक गतिरोध अप्वःगु नेकपा एमाले नेता सुभाष नेम्वाङया द्वपं। संस्कृति ल्यंका तयेमाःगु ई वःगु सहकारी तथा गरिबी निवारण मन्त्री अम्बिका बस्नेतया धापू। न्हापांगु पलाःया ग्वसालय् न्ह्यानाच्वंगु ज्याथज्यःथी मुना ज्याझ्वः निदँ क्यन। व विधेयक पास मजूगुलिं अमेरिकाया सरकारी ज्याखँ ठप्प। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। पार्टी एकतायात अन्तिम रूप बीगु गृहकार्य जानाच्वंगु एमाले व माओवादी केन्द्र दथुइ शनिबाः नं सहलह जूगु दु। शुक्रबाः एमाले नायः केपी शर्मा ओली व माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्ड दथुइ स्वघौ तक जूगु भेटवार्ताय् पार्टी एकतायात याकनं क्वःछीगु सहमति कथं शनिबाः नेकपा एमाले नायः ओलीया निवास ख्वपया बालकोटय् थप सहलह जूगु खः। आइतबाः पार्टी एकता समन्वय समितिया बैठक च्वने न्ह्यः शनिबाः एकताया खाकाबारे सहलह जूगु खः। निगू पार्टी दथुइया सहलहखय् पार्टी एकता लिसें राष्ट्रिय सभाया गठन व प्रदेश सरकारया विषयलय् नं खँ जूगु नेतातय्सं धाःगु दु। राष्ट्रिय सभाय् वाम गठबन्धनं 76गू मध्ये 46गू पदया लागि उम्मेदवारी बीगु निर्णय याये धुंकूगु खः। निर्णयलय् एमालेयात 29गू व माओवादीयात 14गू पद बीगु सहमति जूसां नं उकियात सामान्य हिलाबुला यायेत तयारी जूगु दु। नेकपा एमालेया वरिष्ठ नेता लिसें पूर्व प्रधानमन्त्री झलनाथ खनालं एमाले व माओवादी केन्द्र दथुइ एकताया लागि छवाः दुने नीति व नेतृत्वया विषयलय् सहमति जुइगु दाबी यानादीगु दु। शनिबाः रिपोर्टर्स क्लब नेपालं याःगु विशेष साक्षात्कारय् न्ववासें वरिष्ठ नेता खनालं आः दय्कीगु कार्यदलं माःगु गृहकार्य यानाः नीति व नेतृत्वया विषय क्वःछीगु दाबी यानादिल। वय्कलं पार्टी एकता सरकार गठन सिबें न्ह्यः हे जुइ फइगु संकेत बियादिल। राष्ट्रपति छिगु नां नं चर्चाय् दनि धकाः पत्रकारतय्सं न्यंगु न्ह्यसलय् वय्कलं सु राष्ट्रपति जुइ धकाः फुक्क खँ बिचाः यानाः निर्णय जुइ धयादिल। अथे नेता खनालं प्रदेश प्रमुख नियुक्तियात थःपिन्सं आश्चर्य व अजू चाःगु कथं मकयागु धकाः स्पष्ट यानादिल। वय्कलं वइगु सरकारं प्रदेश प्रमुखतय्गु ज्याखँ बांलाक मजूगु लूसा उकी बिचाः याये फइगु तर्क तयादिल। खनालं न्हू संविधान जारी जुइ धुंकाःया न्हापांगु निर्वाचन क्वचायाः देय् न्हूगु चरणय् वनाच्वंगु धयादिसें देय्‌यात स्थायित्व, विकास निर्माण, समृद्धिया यात्रापाखे यंके माःगुलिइ बः बियादिल। वय्कलं फागुनया 2गूगु वाः दुने वाम गठबन्धनया नेतृत्वय् न्हूगु सरकार दइगु विश्वास प्वंकादिल। वय्कलं नेपाल भारत सम्बन्ध नं बांलाये माःगुलिइ बः बिसें 1950या असमान सन्धि खारेज यानाः न्हू सन्धि जारी याये माःगु न्ह्यथनादिल। संविधान बमोजिम फागुनको दोस्रो हप्तासम्ममा नयाँ सरकार बन्छ र त्यो सरकार स्वाभाविक रूपले वाम गठबन्धनको नेतृत्वमा हुन्छ। त्यो वाम गठबन्धनमा पनि नेकपा एमाले सबभन्दा ठुलो दलको रूपमा स्थापित भइसकेको छ र त्यो दलको नेतृत्वमा नै सरकार बन्ने कुरामा कुनै विवाद बहस होला भन्ने मलाई लाग्दैन। नेकपा एमालेया नेता सुभाष नेमाङं निर्वाचनया लिच्वः लिपा नं सरकारं लँ चाय्का मब्यूगुलिं राजनीतिक गतिरोध अप्वया वंगु द्वपं बियादीगु दु। एमालेया ब्वमि संगठन अनेरासु बियुया संघीय मामिला तथा कानून विभागं शनिबाः येँय् याःगु अन्तर्क्रिया ज्याझ्वलय् वय्कलं प्रतिनिधि सभाया निर्वाचनया लिच्वः वये धुंकाः कांग्रेसं सरकार मत्वःतूगुलिं थीथी पंगःत ब्वलनाच्वंगु धयादिल। वर्तमान सरकारया आयु अप्वय्केगु कुतःकथं राष्ट्रिय सभाया निर्वाचन लगायत मेगु विषयलय् यक्व ई काःगु वय्कःया धापू दु। वय्कलं विरोध जुइ धकाः सरकारं लिबाक्क प्रदेशया अस्थायी राजधानी व प्रमुख क्वछ्यूगु धयादिल। निर्वाचित जूगु ताःई तक नं जनताया प्रतिनिधि जूगु अनुभव काये मखंगु विडम्बना जूगु धासें वय्कलं थज्याःगु अवस्थायात फयांफत्तले याकनं क्वचाय्के माःगुलिइ बः बियादिल। बिस्कं प्रसंगय् वय्कलं थीथी शक्ति वाम गठबन्धन स्यंकेत सक्रिय जुयाच्वंगु धासें एमाले व माओवादी दथुइ याकनं एकता जुइगु दाबी यानादिल। जनताको जनादेशलाई यसरी दराजमा थन्काएर राख्न मिल्छ कि मिल्दैन? प्रधानमन्त्रीजीले तपाईँहरूको त्यही आरोप हो। म दोहोऱ्याउन चाहन्छु, हामी त्यो आरोप लगाउन चाहन्नौँ, किनभने उहाँहरूले यो चुनाव सुरु हुनुभन्दा अगाडि यो कम्युनिस्टहरू गठबन्धन बनाइरहेका छन्, यिनीहरू सरकारमा गयो भने सरकार मरिगए पनि छोड्न मान्दैनन्। ज्याझ्वलय् माओवादी केन्द्रया नेता देवेन्द्र पौडेलं जनादेश काःगु दलयात सरकार गठनया लागि लँ त्वःता बीमाःगु इलय् आः कांग्रेस सत्ताय् प्यासिं भुनाच्वंथें भुनाच्वने मज्यूगु तर्क यानादिल। अथे अखिलया नायः नबिना लामां देय्‌यात आर्थिक विकासया लँपुइ न्हू सरकारं जक यंके फइ धासें आः फयांफत्तले सिबें याकनं न्हू सरकार गठन जुइमाः न्ह्यथनादिल। कैयौँ विषयहरू अल्झिएका छन् र अहिलेका कतिपय प्रदेशका कतिपय यो राजधानी, अस्थायी राजधानी तोक्ने विषयदेखि लिएर प्रदेश प्रमुख तोक्ने विषयहरूदेखि लिएर कैयौँ नियुक्तिका प्रश्नहरू र कैयौँ बजेट विनियोजनका पछिल्ला चाहिँ प्रश्नहरू गम्भीर रूपमा अल्झिएर बसेका छन्। नेपाली कांग्रेसका साथीहरूले उहाँहरूसित लोकतान्त्रिक मूल्य मान्यता र नैतिकता छ भनेदेखि छिटोभन्दा छिटो निर्वाचनको परिणाम आइसकेपछि सरकारबाट राजीनामाको घोषणा गरेर राजीनामा दिएको कुरा गरिदिएको भएदेखि जनताले भन्ने ठाउँ हुन्थ्यो। नवनियुक्त प्रदेश प्रमुखया पद तथा गोपनीयताया शपथ लिपा प्रदेश सभा सदस्यया शपथया लागि तयारी सुरु जूगु दु। प्रदेश सभा दुजःतय्‌त आइतबाः सुथय् शपथ नकेगु कथं प्रदेश प्रमुखत शनिबाः थःथःगु कार्यस्थल थ्यंकः वंगु दु। निर्वाचन आयोगं शुक्रबाः प्रदेश प्रमुखयात प्रदेश सभा सदस्य चुनावया अन्तिम लिच्वः सहितया प्रतिवेदन लःल्हाःगु खः। प्रतिवेदन नापं प्रदेश प्रमुखत थःथःगु प्रदेश सभा सदस्ययात पद तथा गोपनीयताया शपथया लागि व्यवस्था यायेत तयारी यानाच्वंगु दु। आइतबाः सुथसिया 11 ता इलय् प्रदेश सभा दुजःतय्‌त पद तथा गोपनीयताया शपथ नकेगु तयारी जूगु दु। प्रदेश सभाया न्हापांगु बैठक च्वंगु 2 न्हु दुने प्रदेश प्रमुखं अधिवेशन आह्वान याइगु संवैधानिक व्यवस्था दु। बैठकं मुख्यमन्त्री व प्रदेश सरकार चयन याइ, अथे हे सामान्य प्रशासन मन्त्रालयं प्रदेश प्रमुखया ज्याकुथि गुलि फु उलि याकनं कर्मचारी छ्वयेत तयारी याःगु दु। छगू प्रदेशय् सहसचिवया नेतृत्वय् 25 म्हया दरं 175 म्ह कर्मचारी वनी। सरकारं वंगु बुधबार न्हय्‌गुलिं प्रदेशय् प्रमुख व अस्थायी राजधानी क्वछ्यूगु दु। प्रदेश नम्बर 1 य् गोविन्द सुब्बा, 2 लय् रत्नेश्वर लाल कायस्थ, 3 य् अनुराधा कोइराला, 4 य् बाबुराम कुँवर, 5 य् उमाकान्त झा, 6 लय् दुर्गाकेशर खनाल व प्रदेश नम्बर 7 य् मोहनराज मल्लयात प्रदेश प्रमुखया भाला ब्यूगु खः। शपथ काःपिं प्रदेश प्रमुखत आः थःथःगु प्रदेशया राजधानी झायाः ज्या याइ। नेपाल मण्डल समाचारय् छकः दिपा। दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। संस्कृति ल्यंका तयेमाःगु ई वःगु सहकारी तथा गरिबी निवारण मन्त्री अम्बिका बस्नेतया धापू। न्हापांगु पलाःया ग्वसालय् न्ह्यानाच्वंगु ज्याथ ज्याथि मुना ज्याझ्वः निदँ क्यन। व विधेयक पास मजूगुलिं अमेरिकाया सरकारी ज्याखँ ठप्प। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with the new Divine Collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् लसकुस, आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। सहकारी तथा गरिबी निवारण मन्त्री अम्बिका बस्नेतं संस्कृति ल्यंका तयेमाःगु ई वल धयादीगु दु। केदारनाथया छ्यं कथं कयातःगु डोलेश्वर महादेव संरक्षण तथा विकास समितिया गुक्वःगु दँमुँज्याया ख्वपय् उलेज्या यानादिसें मन्त्री बस्नेतं अथे धयादीगु खः। वय्कलं धर्म बुलुं ल्यूने लाना वनाच्वंगुलिं सकस्यां संस्कृतियात ल्यंका तयेमाःगु ई वःगु धयादिल। वय्कलं डोलेश्वरयात धार्मिक पर्यटनया रूपय् विकास यानाः भारतीतय्त नेपालय् हयेत पहल यायेमाःगुलिइ बः बियादिल। ज्याझ्वः ख्वप जिल्लाया प्रमुख जिल्ला अधिकारी द्रोण पोखरेलं डोलेश्वरं पूर्वाधार विकास लगायत भक्तजनया सेवा विशेष ध्यान बियावयाच्वंगुलिइ लसता प्वंकादिल। ज्याझ्वलय् संस्थाया नायः विदुरमान बस्नेत, मू छ्याञ्जे मोहन गिरी, दांभरि विश्वराम थापां थःथःगु प्रतिवेदन न्ह्यब्वयादीगु खः। र यो मन्दिर संरक्षण गर्ने र यसलाई अझ विकास गर्नको लागि हामी सबैले आफ्नो आफ्नो ठाउँमा बसेर हामी योगदान पुर्‍याउन सक्यौँ भने धेरै कुराहरू हुन सक्छ। यो पर्यटनको हिसाबले पनि यो ठाउँमा हामीले धेरै विकास गर्न सक्छौँ। येँया न्हापांगु पलाःया ग्वसालय् न्ह्यानाच्वंगु ज्याथ ज्याथि मुना ज्याझ्वः निदँक्यंगु लसताय् बुदिं हंगु दु। ज्याझ्वलय् येँ महानगरपालिकाया वडा 5-20 या दकलय् ज्याथिम्ह थकालि 98 दँया मोहन देवी श्रेष्ठ, येँ क्षेत्र नम्बर 8 पाखेंया प्रतिनिधि सभाया सांसद जीवनराम श्रेष्ठ व प्रदेश नम्बर 3 या नेपाली कांग्रेस पाखेंया समानुपातिक सांसद जीवन डंगोलयात हनादीगु खः। ज्याझ्वलय् सांसद श्रेष्ठं ज्याथ ज्याथितपाखें झीसं म्हिगःया इतिहास सय्का कायेमाःगु व थौंकन्हय् ज्याथ ज्याथितय्त छेँय् स्वइपिं मदयाः न्हि छ्यायेत थाकुयाच्वंगु धासें वय्कःपिन्त बिचाः यानाः आः निर्माण जुइगु सरकारं भलसा छेँ दय्केगु पहल यायेगु धकाः बचं बियादिल। अथे हे न्हापांगु पलाःया छ्याञ्जे सरिता महर्जनं थःपिन्सं ज्याथ ज्याथि मुनीगु ज्यायात व्यवसाय कथं मकयागु व थःपिं विशुद्ध समाजसेवाया भावनां न्ह्याः वनाच्वनागुलिं ज्याथ ज्याथितय्त न्हियान्हिथं नका वयाच्वनागु नसात्वँसा नकेत आर्थिक समस्या जुयाच्वंगु धयादिल। अथे हे ज्याझ्वलय् नेपाल भाषाया ख्यलय् पत्रकारिताया माध्यमं योगदान बिया वयाच्वंगु धकाः नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया छ्याञ्जे केके मानन्धरयात हंगु खः। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। अमेरिकाया सिनेटय् न्हू बजेट सम्बन्धी विधेयक असफल जुसेंलि संघीय निकायत बन्द जुजुं वंगु दु। रिपब्लिकन व डेमोक्रेटिक पार्टी दथुइ अन्तिम इलय् मंकाः सहलह जूसां सरकारया ज्याखँ सञ्चालनया लागि वइगु फेब्रुअरी 16 तक खर्च उपलब्ध याकेगु सम्बन्धी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प प्रशासनया विधेयक सिनेटय् असफल जूगु दु। विधेयक पास जुइत 60 गू भोट वयेमाःगु खः, तर विधेयकं माःगु मत काये मफुत। कांग्रेस व व्हाइट हाउसय् रिपब्लिकन पार्टी सत्ताय् दुगु खः। निगुलिं निकायलय् छगुलिं पार्टीया नियन्त्रण दुगु इलय् संघीय निकायत बन्द जूगु अमेरिकी इतिहासय् थ्व न्हापांखुसी खः। व्हाइट हाउसया प्रवक्ता सारा स्यान्डर्सं डेमोक्रेटिक पार्टीं बजेटयात राजनीतिक विषय दय्कूगु द्वपं बियादीगु खः। थुकिं यानाः राष्ट्रिय सुरक्षा, सेनालिसें इमि परिवार, समस्या दुपिं मस्त व राज्यया नागरिकयात सेवा बीगु क्षमताय् प्रभावित जूगु वय्कःया द्वपं दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। पार्टी एकतायात अन्तिम रूप बीगु गृहकार्य जानाच्वंगु एमाले व माओवादी केन्द्र दथुइ शनिबाः नं सहलह। एमाले व माओवादी केन्द्र दथुइया एकताया लागि छवाः दुने नीति व नेतृत्वया विषयलय् सहमति जुइगु नेकपा एमाले वरिष्ठ नेता झलनाथ खनालया दाबी। निर्वाचनया लिच्वः लिपा नं सरकारं लँ चाय्का मब्यूगुलिं राजनीतिक गतिरोध अप्वःगु नेकपा एमाले नेता सुभाष नेङवाङया द्वपं। संस्कृति ल्यंका तयेमाःगु ई वःगु सहकारी तथा गरिबी निवारण मन्त्री अम्बिका बस्नेतया धापू। न्हापांगु पलाःया ग्वसालय् न्ह्यानाच्वंगु ज्याथज्याथी मुनाः ज्याझ्वः निदँ क्यन। व विधेयक पास मजूगुलिं अमेरिकाया सरकारी ज्याखँ ठप्प। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।